जय जोहार संगी हो, मैं डॉक्टर पुनीत सोनकर और आप मन बने उतलंघा न्यूज़ के संग। आज हमन चर्चा करत हन miss you more sweet heart film के नायिका है, हीरो के मम्मी दीपिका पांडे जी ले, जेन ये फिल्म में हीरो के मम्मी के रोल करे, और ओला का का चुनौती आइस होही, कैसन आइस होही, का स्ट्रगल है, का फिल्म के कहानी है, कैसा दिसे, ये सब बात ला आज फोरिया फोरिया के गोठाबो। एकर ले पहले आप मन से मैं बता देता हूँ कि दीपिका पांडे जी कथक के बहुत अच्छा नेशनल, अंतर्राष्ट्रीय स्तर के नृत्यांगना भी हरे, बहुत सारे परफॉर्मेंस करे भी है, संगे संग वो स्कूल के एक शिक्षिका भी हरे। तो दीपिका जी, आप मन के स्वागत है हमर स्टूडियो में। और आप मन आ जाओ हमर संग miss you more sweet heart film के प्रमोशनल करे बर। तो ये फिल्म कब रिलीज होत है, कैसे रिलीज होत है? ये फिल्म हा दिसंबर 29 के रिलीज होवत है। और जेकर मतलब डायरेक्टर है शिखर चौहान जी, और जेमा एक्टर है भूपेश चौहान, इशिका यादव। अच्छा, ये तो होइस फिल्म के, आप मन बताए कि 29 दिसंबर के रिलीज होवत है कहिके। हम ये जानना चाहबो कि ये फिल्म में आप मन के कैरेक्टर कैसन है और का का आप मन के संग कोनो घटना दुर्घटना घटिस होही, वो ला आप खुल के बताते हमर दर्शक मन ले। फिल्म में मोर कैरेक्टर तो एक माँ के कैरेक्टर है, जेन भूपेश के माँ के कैरेक्टर में प्ले करत हों। और एमा मोर साथ बहुत ज़्यादा मोला मतलब परेशानी होइस हे। सबसे पहली तो मोर परेशानी होइस हे कॉस्ट्यूम ला लेके। ओमा ये रहिस हे कि मोला ब्लाउज नहीं पहनना रहिस हे, लेकिन मैं हा जिद में अड़ गया कि नहीं भाई, मैं ब्लाउज पहने बगैर तो मैं कर नहीं सकूँ। और वो मोर बर बहुत बड़े चुनौती के बात रहिस हे, काबर फैमिली में अलाउ नहीं रहिस हे। आप जात हो मूवी करे बर, सब चीज़ है, लेकिन आप ला एक सम्मानित ढंग से काम करना है। और ओमा ये है कि चार झन ला दिखना भी है कि मैं का पहनत हूँ, कैसे रहत हूँ, कैसे करत हूँ। तो मैं सबसे पहली तो मैं शेखर भैया ला बोलूँ कि भैया, मैं ऐसे तो नहीं कर सकूँ। और मोला मतलब अपन श्रृंगार ला लेके बहुत रहिथे कि मैं हा कैसे दिखूँ, का होही, कैसे होही। तो मैं भैया ला बोले, भैया, ते मोला पहनात हस, सबो चीज़ करत हस, लेकिन ते मोला पहनाबे का, मोर मेकअप कैसे करबे, मोला ते बुढ़िया बना देबे। मतलब ये सब मोर दिमाग में रहिस हे। लेकिन नहीं, फिर ओखर बाद भैया परमिशन दी कि ठीक है, अगर ते कंफर्टेबल नहीं हस, तो ते हा ब्लाउज ओमा पहन सकत हस। मैं ब्लाउज पहने हूँ, लेकिन फिर भी ओमा पता नहीं चलत हे। एक चीज अउ है, काबर कि जैसे मतलब पता चलिस कि फिल्म ह पुनर्जन्म के कहानी हरे। पुनर्जन्म मतलब एक अलग सदी, अलग इति के बात होत रहिस होही ओमे। तो जरूर ओ समय के पहनावा, गेटअप ला लेके डायरेक्टर, प्रोड्यूसर सबकी डिमांड रहिस होही। जी। तो का कैसन आजकल फिल्म ला जो रियलिस्टिक बनाए बर वो सब स्लीवलेस ब्लाउज से लेके बहुत सारा चीज करथे। तो वो चीज में एक कलाकार होए के नाते आप मन ला नहीं लगे कि थोड़ा से माहौल कॉम्प्रोमाइज कर लेना चाहिए और वो रियल दिखाए बर, रियल टच करे बर उसनो करना चाहिए कि क्या? नहीं, नहीं, ये बात तो आप सही बोलत हो कि रियल दिखाए बर तो कॉम्प्रोमाइज करना चाहिए और कॉम्प्रोमाइज महू हा करे हो। और सबसे बड़ी बात रहिस हे कि एक केवट फैमिली के किरदार है ओमा। और मैं हा हूँ बामन फैमिली से, और ओमा हम मांस मटन बिल्कुल भी, मछली ला धरना वरना ये सब कुछ नहीं होए। और मैं पहली बार ओ मूवी में सूखा मछली रहिस हे मोर सामने में, ओला धरना रहिस हे, तो मैं 10 बार सोचे ओला कैसे पकड़ूँ, कैसे पकड़ूँ। मोर हाथ भी कांपत रहिस हे कि मैं नहीं पकड़ सकूँ ओला। फिर ओखर बाद बोले कि नहीं, करना तो है, अब जैसे भी है, मतलब करना है, चाहे कुछ भी लगे। बस ओला पकड़ के मिलाना रहिस हे, ओला करे हूँ। करे के बाद मैं कुछ चीज ला नहीं छुए हूँ, कुछ नहीं करे, काबर मैं घर भी गयो ना, तो मोला ऐसे लगे कि बस मोर से वही चीज स्मेल आत हे का, मतलब वो स्मेल 2 दिन तक मोर नाक में रहिस हे। कहि सकत हन, काबर कि मछली एक स्मेल तो रहबे करथे, कहथे छत्तीसगढ़ी में बिस्सर मारथे कहिके। हाँ, बस। तो वो बिस्सर हमेशा लगातार 2-3 दिन ले बने रहथे, तो आप लोग वो फीलिंग होवत रहिस होही। जी। संगे संग दीपाली, ये जानबो कि आप मन ह कला के क्षेत्र में कब से जुड़े हो और कैसे आप मन के रुचि है क्षेत्र में ऐसे? मैं तो वैसे बचपन से जुड़े हुए हूँ, लेकिन शादी के बाद मैं ह कथक लाइन ला पकड़े हूँ। और फिर मूवी लाइन बर भी मोला 12 साल पहले आए रहिस हे ऑफर, लेकिन ओ समय मैं ह अपन डांसिंग क्षेत्र में ही आगे बढ़त रहे हूँ, तो मैं ह एमा ध्यान नहीं देऊँ। फिर ओखर बाद कुछ समय बाद, मतलब मोर सहेली है संगीता, तो संगीता ला देखे हूँ, फिर जागेश्वरी ला देखे हूँ, ओखर मन से मतलब मुलाकात होइस, एमन बताइस कि ऐसे ऐसे होथे, ते कर सकत हस, कोई परेशानी के बात नहीं है, कुछ नहीं। तो मोर मन होइस कि हाँ ठीक है, चलो महू हा करो। तो दिलीप नामपल्लीवाल जेन है, पीआरओ जेन छत्तीसगढ़ के है, तो वो मोर हस्बैंड के फ्रेंड है। तो भैया से मैं बात करूँ, दिलीप भैया से, कि दिलीप भैया ही मोला ऑफर दे रहिस हे 12 साल पहले कि भाभी, आपको लीड कैरेक्टर में हम चाहते हैं कि आप करो। तो मैं हा मना कर दे रहे हूँ कि मैं नहीं कर सकूँ। फिर ओखर बाद मोला अचानक मन होइस, फिर शेखर चौहान भैया के भी ऑफर आइस कि हाँ, करना है। तो पहली भी मैं हा मतलब माँ के कैरेक्टर करूँ, लेकिन बहुत छोटे से कैरेक्टर रहिस हे मया होगे रे में। और फिर ओखर बाद धीरे धीरे मिलत गइस। एक चीज अउ बड़ी बात अइसे हमर आप मन से सुने जाने के बाद कि आप मन शादीशुदा हो, सर जी आप ला खुद परमिशन देके, तो कैसे सामंजस्य नहीं बैठिस कि परिवार ले कि पति साहब बोलिस कि कैसे कैसे फिल्म में करके आ गइस कि सास ससुर मन ह कि लइका मन ह, कोनो तरीके से सब मन अपन ला कोऑपरेशन करिस कि कोऑपरेशन के कोनो डाहर ले कमी बेसी? नहीं, कहीं से भी कोई मोला दिक्कत नहीं होइस, काबर मैं डांसिंग क्षेत्र में भी मोर जेन कैरियर बने हे, तेन मोर शादी के बाद ही बने हे। शादी से पहले तो मोर फैमिली ऐसे रहिस हे कि मतलब वहाँ बिल्कुल अलाउ नहीं रहिस हे, ना ही डांस करना अलाउ रहिस हे, ना ही कहूँ जाना आना, कुछ नहीं। हाँ, शादी के बाद मैं अपन हस्बैंड ला चर्चा करे हूँ कि मोला कथक करना है, वो मोला कोई चीज़ में नहीं रोकिस आज तक। अभी भी मैं मूवी लाइन के भी मैं बोले हूँ तो सबसे बड़े सपोर्ट तो मोर हस्बैंड के है और मोर सास ससुर के भी, मोर लइका मन भी, सब मोला बहुत सपोर्ट करथे। और जब भी मोर मूवी लगथे, अभी दो मूवी मोर आ चुके हैं, एक तो मया होगे रे आ चुके हैं और दूसरा है आपके मया के ऐसी की तैसी। ओला मैं हा नहीं देख सकूँ, मैं मतलब देखे नहीं हूँ अभी तक के अपन मूवी ला, लेकिन मोर घर में मोर सास ससुर, मोर ससुराल वाले मन दू-दू तीन-तीन घाव देखे कि ते कैसे कैरेक्टर करत हस। ओमन मोला बताथे कि ये चीज ते गलत करे हस, तेला बने असन करबे। मतलब ओखर मन के सपोर्ट ही मोला सब। कही सकथन कि कथे कि एक मर्द के सक्सेस के पीछे एक औरत के हाथ होथे, तो आपके संग उल्टा हवे। बिल्कुल, बिल्कुल सही बोलत हो आप कि मोर साथ में तो मोर हस्बैंड के सपोर्ट ही सबसे ज़्यादा, काबर ओखर सपोर्ट के बगैर मैं नहीं कर सकूँ। अभी भी आप, मैं यहाँ आए हो तो वही मोला लेके आइस हे कि नहीं, हर समय किसी चीज़ को मना नहीं करना है, जाना है, करना है। आप मन कथक के नृत्यांगना हरो, कुशल नृत्यांगना हरो, ऑलरेडी ट्रेंड नृत्यांगना हरो, आप नेशनल इंटरनेशनल लेवल पे परफॉर्म करे हो, तो आप मन बताते हो ये जर्नी कैसे शुरुआत होइस, कहाँ कहाँ मतलब मेन स्टेज मिले? मैं हा सबसे पहली तो मैं भिलाई में रहत रहे हूँ। मोर स्कूल के पढ़ाई भिलाई से स्टार्ट होए है, डीएवी पब्लिक स्कूल से। और वहाँ मैं हा भरतनाट्यम सीखे हूँ 2 साल। फिर ओखर बाद कथक गंधर्व महाविद्यालय से रायपुर में हमन डॉक्टर कुंज बिहारी अग्रवाल जी रहिन, ते ओखर साथ में हम सानिध्य में सीखेन। फिर मोर बिल्कुल बंद हो गे रहिस हे, मतलब हमन राजिम शिफ्ट हो गए, पापा के वहाँ मतलब हो गए, तो फिर वहाँ से बिल्कुल सब चीज़ बंद हो गे रहिस हे, नहीं करना है, कहीं जाना नहीं है, कहीं कुछ करना नहीं, मतलब परफॉर्मेंस वो टाइम करत नहीं रहे, सिर्फ शौक से। वो मम्मी मोला भेजत रहिस हे कि ठीक है, इसका शौक है, इसको सीखने दो, तो वो मोला भेजत रहिस हे। फिर ओखर बाद जब मैं रायपुर आयो, रायपुर में मतलब शादी के बाद, तो एयरपोर्ट में मोर ससुर जी जॉब में है और यहू ह एयरपोर्ट में जॉब में है, तो वहाँ जब हम रहत रहे, तो वहाँ आसपास के बच्चा मन सब मोर पास आइस कि भाभी, हमको एक स्कूल के लिए डांस सिखा दो, हमको करना है। तो बस ओमन ला सिखाए हूँ और ओखर मन के कंपटीशन में विनर भी हो गए। फिर दूसरा लालसा होइस लइका मन ला कि और में हमको सिखाओ, तो फिर दूसरा में भी ओमन आगे विनर आ गए। फिर शिमला गिस लइका मन, मतलब ये अनाथ आश्रम के लइका मन रहिस हे, तेन मन ला मैं सिखाया। तो वहाँ भी ओमन ह शिमला में फर्स्ट आइस। तो मैं चर्चा करे हूँ हस्बैंड से कि मैं ये सब करी हुई हूँ और मेरे को आप डांस क्लास खोलने की परमिशन दे दो। तो वो बोलिस कि ठीक है, अगर तुमको खोलना चाहते हो तो तुम खोलो। मैं मतलब करे हूँ, डांस क्लास खोले हूँ, सब चीज़ करे हूँ। फिर ओखर बाद मोला सबसे पहला मंच मिलिस मोला राजिम कुंभ के। तो वहाँ मतलब मैं परफॉर्म नहीं करत रहे हूँ, मोर बच्चा मन परफॉर्म करत रहिस हे, जेला मैं सिखात रहे हूँ। फिर वहाँ मोर पहली परफॉर्मेंस होइस और फिर मतलब वहीं से मोर रास्ता खुलत गे हे। और जब मैं परफॉर्म करना चालू करो तो फिर अउ आगे मोला रास्ता मिलना चालू। रास्ता मिलना चालू होइस। मिस you मोर स्वीटहार्ट फिल्म हा 29 दिसंबर के जम्मो छत्तीसगढ़ में रिलीज होथे। निर्माता रे चंद्रशेखर चौहान जी ह, डायरेक्टर भी है फिल्म के वो ह। संग में एकर गीत संगीत मोनिका वर्मा, शुभम साहू और सुनील सोनी जी है। ये फिल्म टोटल पुनर्जन्म के ऊपर आधारित है। पुनर्जन्म एक नया सब्जेक्ट नो है, ये छत्तीसगढ़ी का हिंदी, बॉलीवुड, छॉलीवुड, सबो जगह ये फिल्म, ये मसाला बनथे, ये हमेशा सुपरहिट मसाला रहे है। तो हमन भी उम्मीद करत हन कि ये फिल्म सुपरहिट है, सुपर डुपर हिट है। आप मन अपन फिल्म के लिए दर्शक मन से का अपील करना चाहो? हमर जेन मूवी आथे 29 दिसंबर के, मिस you more sweet heart, सब जन से अनुरोध है कि बहुत मेहनत करके ये मूवी ला बनाए हे और पुनर्जन्म के क्लाइमेक्स, मतलब पुनर्जन्म के दिखाए हे एमा, तो आप मन हा जरूर जाओ और ये मूवी ला देखो और जाके देखो, बताओ कि हमर मन के कैरेक्टर आप ला कैसे लगिस हे। तो संगी हो, आप मन बने रहो और देखत रहो उतलंघा न्यूज़ ला। और 29 दिसंबर के आपके नज़दीक के सिनेमा घर में अवइया हे फिल्म मिस you more sweet heart. तो ये फिल्म ला देखे बर झन भुलाहू। जय जोहार संगी हो।